पां पकड़ूं हूँ, बता दी, महीने में रुपये ना आए ना, फिर देख लिए तेरा क्या हाल करूंगा। सुन गी? अच्छा। हाँ, महीने में दे दिए रुपये। उषा। हाँ माँ। 2-3 दिन हो गए, संजय ना दिखता, कित जा रहा है? खेत में जा रहा है माँ वो तो। खेत में जा रहा है, फिर दिक्कत तो कोडा बता घरां आवे। माँ, पाणी का वार सै, जाई तो दिन रात पाणी लगाणा पड़े है ना माँ। ओसरा का वार सै, अर दिन रात जाई तो उड़ै खेत में रहणा पड़े सै, अर ना ओसरा चला गया ना, तो फिर पाणी बिना रह जांगे, फसल क्यूकर होवेगी फिर वहाँ? ठीक है बेटी, किसान ने तो खेती ए दिख्या करे। और वह कमेटी के रुपये दिए थे, वो भरया है कमेटी? ना माँ, नू कह था 1-2 दिन में भर देवांगे, थोड़ा हाथ सा तंग सै उसका। कोई ना, भर देगा ले। अर दो आने बेटी न्यू है, जोड़ोगे तो तावळा घर बनेगा। संजय ने तो अपना फर्ज अदा करया बड्डा भाई होण का, अक यो सारा घर अमित ती दे दिया, इब घर तो तमने भी चाहिएगा। माँ, फिर के करा, रोज रोला रहंदा इस घर में, आच्छी थोड़ी लागे है। दुनिया तमाशा देखै थी रोज, नू अच्छा थोड़ी लागे सै। इसते तो बढ़िया नू ए है अक न्यारे बैठ लेवां। बेटी, नू है, जै एक घर में रहोगे तो रोले और भी होंगे। इब तो चलो तम एक कमरा यो ले रहे हो, फिर नू है, जो प्लाट आला घर तावळा बन जाएगा ना, वो कह्या करे ना, बिल्ली दिखे न कुत्ता भौंसे। माँ, कर तो रहे हाँ कोशिश, देखो इबकै कितना फसल उठेगी। देख बेटी, मैं तो माँ हूँ, ना मैं संजय ने कुछ कह सकती अर ना मैं अमित ने। मन्ने तो दोनों बेटे बराबर हैं। माँ, थमने फिर कौन के कहवे सै? जुकर चाल रहा ना, चालण दो, थम ना बीच में बोलो, क्यों भूंडे होण लाग रहे सो? देखी जागी जो बनेगी। ये मेरे घर में रोले होंगे तो मैं क्यूकर चुपचाप बैठ जा? अर ना फिर मैं किसे की ओड़ बोल सकती। मैं तो कह्या करे ना, चाकी के पाटां बिचाळै आ रही हूँ। वो तो सब नै दिखण लाग गई है माँ। नू कह्या करें, एक तो कपूत आ जावे है, अर एक जाम जावे है, अर अपणा तो दोनों ही हो रहे सै। कोई बात कोनी बेटी, बालक सै, इनमें भी आ जाएगी सद्बुद्धि। तम अपना फर्ज निभाओ, ये भी समझ जाएंगे। वो तो ठीक सै माँ, तन्ने रोटी खाई के? खा ली थी रोटी। आए माँ, फिर इब कित जाण लाग रही सै? ऊँ भी तेरी तबीयत खराब चालै है, आराम कर ले, के बेरा कित चक्कर खा के पड़ेगी। ये बात तेरी ताई बाला बुला के गई थी एक बार, उसने किमे काम हो गया। और शायद एक बेटी नू है, मेरा भी टाइम पास हो जाएगा, बैठ आऊंगी शायद एक, हैं? ठीक सै माँ, तावली आ जी। ठीक सै, कर ले तू। और जै वा छोटली किमे कहे ना, तो कानां पर के तार दिए। तू तो समझदार है बेटी। माँ, समझदार, कत्ते ही समझदार बणो। जब वो आगे तै किमे किमे कहवेगी, रोज सुणी भी कोन जांदी। फिर थारा बेटा भी नू कहवेगा, अक सुणी जाया कर, तेरा के फर्क पड़े सै? फर्क तो पड़े ही, हम एक ए घर में रहवां और फिर रोज के रोज रोला रहवे है, अच्छा ना लगता नू। ए बेटी, नू कह्या करे, एक चुप सौ अनार आया करे। हैं? तू तो समझदार है। ठीक सै। अपना चुप हो जा, आप भोग भाग के रह जाएगी वा। चुप सूं इब्बे, जब तो यो घर चाल रहा है ना, तो इब्बे तो के बेरा के तै के हो जांदा। गाम तमाशे देख्या करे, घर में रोले होते। देख लिया माँ गाम ने तो तमाशा, और कितना देखना बाकी सै। कोई बात कोनी, तू कर ले काम, मैं जा आऊं एक बार बाला धोरे, हैं? ठीक सै माँ। हिमांशु, देख, सुदन का 50,000 रुपये के राजी होके ले गया। अरे, तावले ए साइन मारे हैं, जणु होली बजाना है ना। मैं काम होगा तो जद ले गया है। तू न्यू बता, ले गया वो तो ठीक सै, यो पैसे तार देगा? कदे भी नहीं, सात जन्म भी ना उतरे, और तेरे रुपये तो कदे ना उतरे। 2 साल पाछे इसके क्यारी आप कब्जा कर लेंगे। राम राम काका लखी। किस अरे राम राम संजय, आइए, आइए। हाय, ठीक सो? अरे मैं तो ठीक सूं, तू बता बेटा, कई दिन में आया रे? बस खेती बाड़ी में लागे रहे हैं, ना मौका लाग्या। अरे एक बात बता, तू पैसे धेली खातर आणा जरूरी थोड़ी सै, काका धोरै भी आ जाया करे। इब हमने तो तम दिखो हो, थारे तो न्यारा को दिखता, म्हारे नाम के तो भगवान सो। अरे एक बात बताओ, अरे जब पैसे धेले की जरूरत पड़े है, जब याद करां हाँ आपने। हूँ तो भाई गाल में कन्नू नू लिकड़ो, जब रामा किसने हो जा, वा बात अलग सै। सही कहा संजय। इब देख, म्हारा बाबू व्यवहार करया करता थारी गेल्या, म्हारा दादा करया करता, आज का थोड़ी ना है। अरे पुराना चाल रहा है, पर तू एक बात बता मने, सुदन का वो नहीं है मुकेश? हाँ। रुपये लेगा 50,000। हाँ। तार देगा? कभे तो कोन्या। दे दिए मने फिर भी। क्यों? वो आदमी भी ठीक कोन्या उधर। अरे कोई बात व्यवहार तो सही ना। गाम राम का सै, कित जागा, दे देगा। भाई गरीब आदमी की मदद करनी चाहिए आदमी। हाँ। बस फिर तो तू नेक दिल रह गया। रुक जा, बीच में मत बोल्या करे, तेरा काम सै वो करया करे। अच्छा काका, छोड़ दुनिया की बातां ने, मैं देख काम आया था। अरे संजय, किसी बात कर दी बेटा, काम एक क्यों, दो बता। तन्ने के कदे मैं क्याहें नै नाट्या रै? ना, दोयां नै तो रहण दे काका, एक ए कर दिए। के करणा है, बता तो दे। एक 67,000 रुपये चाहिए। 67,000 रुपये चाहिए? हाँ। हाँ रे संजय, के तो तू 60 ले ले, अर के 70 ले ले, यो 67 का पांजरा क्यों अड़ा राख्या तन्ने? क्योंकि जरूरत तो इतने की है, 60,000 रुपये तो भरणी है मन्ने कमेटी। अच्छा। एक, अर 7,000 रुपये में तो के मैं तो खात ल्याऊंगा, अर के मैं घर खर्चे में चाल जाएंगे, अर न्यू फसल ठाऊंगे जब दे दूंगा। अरे। हाँ। रुपये तो चाहे तू 87,000 ले जा, पर मैं न्यू कहूँ था, थारा अमित भी तो नौकरी लाग रहा है। काका, या बात तो थारी ठीक सै, भाई तो नौकरी लाग रहा है, पर आपने बेरा है, महंगाई कितनी है, इतनी महंगाई में एक घर का खर्चा मुश्किल चालै है। अर ऊं भी वो मेरे तै छोटा हो गया, जिम्मेवारी तो मेरी बणे है ना, अक मैं उसका सहारा लाऊं। ये छोटा भाई बड्डे भाई का सहारा लांदा के अच्छा लागेगा? अर ना इतना मौका है, हैं? संजय, घणा स्याणा छोरा सै बेटा तू तो। के स्याणा? देख, ज्ञान की कती पुड़िया सी सै तू, पर मैं न्यू कहूँ था, ले जा रुपये तै, रुपये तो मैं तन्ने मंगवा दूंगा भीतर तै। पर न्यू कहूँ था, न्यू बता, तेरी माँ की मेर छोटले में सै, तेरे में सै? मेरी माँ ना हम दोनों बराबर काका, कोई तो बात नहीं करती, बहुत अच्छी बीरबानी। मेरी माँ जिसी तो लुगाई मैं न्यू कहूँ, परमात्मा सब ने दे। चल, कोई ना संजय, चल। अच्छा, भीतर। न्यू बता, एक पाछे केस क्या सा भी क्यूकर के हो गया था वो? अरे न्यू चालते रहे हैं, तन्ने बेरा सै रुपये ले ले हैं, दे हाथ कोनी। चल, सारी बात भीतर बताऊंगा, चाय पियाऊंगा। अरे न्यू बता, वो 67,000 का सबूत धरण खातर के ले रहा है? का इतना पुराना लेन देन रहा अपना, मेरे पे भी के बार न्यू धरवावैगा तू? अच्छा। फिर तो और थोड़े दे देण आले पीसे। चल कोई ना। ए, फसल उठी, पाछले कितने हैं? 23-24 हजार रुपये होंगे मेरे पाछले। पाछले तो 30 पै जा रे बेटा, 23-24 हजार थोड़ी रह जांगे, ब्याज भी तो लाग है। 30 पै जा रे हैं, तो एक काम करिए, 17 कर दिए इनने पूरे, 30 और सीधा लाख रुपया हिसाब हो जाएगा। लाख रुपया का हिसाब करेगा ना संजय? हाँ। तो उस खातर बेटा किमे सबूत भी टेकणा पड़ेगा। अरे धोखा कोनी, मन्ने बेरा रुपये दे देगा, फिर भी जमाने के हिसाब से कब है जमाना। हाँ। एक बात बता, मेरी बात सुन। मेरा बाबू जो व्यवहार करया करता, के धरया करता, टाइम पे जो जबान दे दी, उस पर पीसे मिल्या करते उल्टे के ना? संजय, तेरे बाबू का जमाना और था, अरे तेरा जमाना और आ गया। जमाना तो बदलना पड़ा सै। काका, जमाना तो वो है, तू या बात कह कि मन्ना में फर्क आ रहा है। अरे चल, कोनी आ रहा, तन्ने भीतर बताऊंगा सारी बात, तन्ने और भी कागज दिखाऊंगा। जब तू न्यू कहेगा, ठीक सै काका, मैं भी ल्या दूंगा मेरे किल्ले की रजिस्ट्री। रजिस्ट्री कोना काका, वो तो फिर देखो आप। अरे फर्द ल्या दिए, एक साइन कर दिए बस। वो संजय मन्ने के लेणी है, बस न्यू हो जाएगी। अक रुक जा रे, बणन देगा कि नहीं काम है? वो तो ले, अंगूठे टिकवा ले खाली कागज पे। आप करवा लूंगा, तेरे तै घणा स्याणा हूँ। के कहता यो? यो तो बावला है, इसने बेरा है, इनके रुपये उतरदे कोनी, हांडै है छतरी पकड़े। भाई, अपनी नौकरी कर लेना। नौकरी? अरे, न लेन देन से कहा आगे को काका मेरा कितना पुराना लाड सै। आजा बेटा, अरे भतेरा ठाडा लाड सै। तो फिर चाह ने तो रहण दिए। चाह तो, अच्छा छोरा यार, चाह नहीं पियाऊंगा। उसका सुना है के? हाँ। ल्या दो टूक घाल के जब वो रखे होंगे। रोटी तो ही बनाऊंगी मैं। अच्छा, आजा। नीचे क्यों बैठे हो? खाट पे बैठ जाओ। ना, खाट पे के लत्ते भींडे हो रहे हैं ना खाट पे। और मैं न्यू कह रहा था। बोलो। एक तो तड़के खेत में चालिए, वहाँ बाड़ी है ना, वो चुगवा दिए, फिर गेर आऊंगा मंडी में। न्यू है ना, लक्खी के तो पीसे ले रहे हैं, किमे तो उतरेंगे। या भी कहण की बात है, चाल पड़ूंगी, टाइम तै उठ लूंगी थोड़ी सी, काम कर कर ना, फिर चालूंगी, ना तो फिर क्या क्या करेगी। हाँ, न्यू है ना, पाँच चार बीरबानियां दौर के रखे हैं, दिहाड़ी पावेंगे, रोटी राटी अपनी पो के ले चालिए, सारे आज किए, थोड़ा बखत तो उठना पड़ा, 4 बजे ही उठ लिए, और न्यू है, 6 बजे तक निमेड़ेगा सारा काम, और लेके साइकिल अपना चाल पड़ांगे। ठीक सै। के बात? इतनी उदास क्यां तै? के समस्या है? समस्या वो माँ उसकी कह रही थी। किसकी? कमेटी के रुपये वाली। हाँ, तो कमेटी के रुपये ल्या के तो दे रखे तेरे ते। फिर मैं भर के आऊंगी के? भरनी तो आपने ही पड़ेगी वो। के परसों भरनी होगी? परसों थी आखिरी तारीख तक। आज का टाइम था। आज का था? तो? आज का तो मेरे तो दिमाग तै उतर गई। मन्ने तो बल्कि पहले पीसे ल्या दे रहे 70,000 रुपये तेरे, न्यू ज्ञान करिए। ये बता, रोटी पो के, मन्ने तो तू रोटी खुआ दिए और फिर पीसे दे दिए, मैं भर आऊंगा, चिंता ना करे। ठीक सै। अरे और हाँ? नू कह रही थी माँ, अक एक दो कमरा बणदा हो ना, बणा बणू के आड़े तै चले जाओ, रोज के रोज रोणा हो ना करे। कित चले जा? घेर में बना ले अपना। और नू कत्ती पड़े रवांगे दूसरा का करना। मौका तो कोनी स्याणे, दूसरा के, सै तो अपना है यो। अपना, फिर ये समझदे तो कोनी है। कोई नहीं, इन्हां मत समझण दे, हम तो समझां ना। अपना समझण तै सब किमे ठीक हो जाएगा? देख, मेरी बात सुन, वे फिर भी बालक सैं, हम फिर भी समझदार हैं। ठीक सै। अर मेरी बात सुन, जो कणिया ये बड्डा होया करे, हम भी अकड़ में रहेंगे, वे भी अकड़ में रहेंगे, न्यू थोड़ी ना घर बस्या करे, हैं? अरे घर बसाणा कोई हंसी खेल थोड़ी ना है, काला नाग खिलाणा हो है। वो तो बेरा। अरे बिगाड़न कदे बिगाड़ ले, बिगाड़ते हाण आंगा थोड़ी लागे, बसाते हाण लागे है। अर तू कितनी समझदार है, मेरी एक भी बात नै कोना टालती। इसी बीरबानी तै मैं भगवान कसम कुछ सीधे माणस का हूँ। मैं तेरी ओड़ तै तो गंगा जी में जौ बो रह्या हूँ, अक मेरे हिस्से में तू आई। हर एक दुख सुख नै समझे है, हर एक हल्ली झल्ली नै देखे है, परिवार नै जोड़ के रखने की कोशिश करे है, हैं? तो मेरा एकली का घर है के यो? बहू तो वा भी आ रही है इस घर में। मानू हूँ बहू आ रही है, वा फिर भी थोड़ी पढ़ी लिखी है, हैं? अर तन्नै बेरा है, पढ़े लिखे तै ज्यादा कढ़े लिखे मायने रख्या करे। हम बस सारे दुख दर्द हमारे लिकड़ रहे हैं, उननै भी किमे देख्या ना है। ज्यूकर थोड़ा टाइम बीतेगा, उनके भी समझ में आ जाएगी, हैं? चल ठीक है, इन्हें काढ दे। ना, इब तो दो चार दिन और पहरूंगा। इब तो होगी, सरफ लागेगा, पीसे लागेंगे खामखां ए। क्यों पागल हो रहे हो? इन्हें ना सुणना ना, पानी में काढ़ के गेर दूंगा। ठीक सै, 2 घंटे। काढ़ के भी आप पे गेर दोगे, फिर मैं क्या खातर आ रही हूँ? चिंता करे है, तन्ने काम थोड़े हो जा, घेर का भी कर का हुआ, डांगरां का भी करे है, घर का भी करे है। अच्छा। साबत दिन पां पाथणे कोनी पड़ती लुगाई तेरे। जब इतना काम करन लाग रही हूँ, तो ये आपके ये खेतां के लत्ते ना धो सकदी के मैं? तन्ने बेरा ना, मेरी आत्मा कैसी, मैं तन्ने दुखी देख के जमा राजी नहीं। वो तो थोड़ी ही मजबूरी और गरीबी की स्थिति सी हो रही है, अक मन्ने तू दुखी देखनी पड़ रही है। कि मैं दुखी कोनी? देख, कितनी सफाई तै झूठ बोल रहा है। तो मैं दुखी क्यों होंगी? मेरा पूरा परिवार रहा मेरे के लिए, आप रहे, तो मन्ने क्या चाहिए है? हाँ, मैं तो समझ दो टाइम की रोटी चाहिए, वो मन्ने मिलने लाग रही है। कोई बात ना, घणी अच्छी बात सै तेरी, घणी बढ़िया सोच सै लुगाई। मैं तो ना धन्य हो गया तन्ने पाके। न्यू बता के बना रख्या है? चटनी बनाई। चटनी बनाई है, लहसुन वसुन गेरा है? हाँ, एक दो पोथी पड़ी थी, वो ही रगड़ी है। सांझ ने ले आऊंगा। लासी लेके आई थी मैं आज। अच्छा। हाँ, काका कहते हैं, हाँ। उसके गेल घूट लियो। हाँ, जी सा आ जाएगा, ले, कोई बात कोनी। ठीक है, ये बता, अपना मुंह हाथ धो आओ, ले मैं रोटी बना देती हूँ। अच्छा, एक बात और। मैं न्यू कहूँ था, वो जो 7000 रुपये थे ना एक्स्ट्रा, 60,000 की बनी कमेटी, 10,000 बचेंगे, और ते एक अब तेरा सूट ले आइए बढ़िया सा। पागल हो रहे हो के? एक बार घर का ना लखा के चाल पड़। कोई नहीं। के बेरा क्या में जरूरत पड़ जाएगी। अरे, वो एक ले आइए को 200-300 का बढ़िया। दिमाग खराब कर रखा, जमा चाले पाट रहे हैं। के हो गया? किस तरह माथा पे हाथ लगावे है? और किस तरह के करूं फिर, न्यू बता दे मन्ने। वो तेरी भाभी ने कर रख्या मेरा दिमाग खराब। तो मैं तो रसोई साफ करूं और उसमें किते किमे खिंडा दे है, कदे किमे खिंडा दे है, उसमें बेरा रहन सहन का। तो तन्ने बेरा है यार, उसने इतना ज्ञान ना है, भाई कन भी तो देख ले, बे उसका ब्योंत कोनी। ना ज्ञान है ना, तो चले जाएंगे आड़े तै, ठीक सै? के जरूरत सै? छाती पे छड़ा गाड़ रखा है। 6 महीने की कही थी, 10 महीने हो लिए, घर हो गया कि बीरबल की खिचड़ी, बण के ना दे। तो ब्योंत भी तो कोनी भाई का। तो फिर के करूं? 6 महीने की कही थी, पूरे 10 महीने हो लिए, छाती पे छड़ा गाड़ दिया जमा, तेरे तै कही ना जांदी। यार, बड्डे भाई भाभी है, किमे तो लाज शर्म करनी पड़ेगी, न्यू थोड़े ना कही जावे है। ठीक सै, तू राख लिए लिहाज शर्म, मैं तोड़ूंगी या लिहाज शर्म भी। मैं कहूँ हूँ जाके नाप जे और बगाऊंगे डोबरे बारणे। स्यामी नहीं बोल्या करदे, जो काम आराम तै लिकड़ जाणे, उसने आराम तै लिकड़ जाण दे। कितना सबर करेगा माणस, तन्ने बेरा घर का चिड़ियाघर बना रख्या है रंडी रंडविया ने। तो ठीक सै, कमाण भी तो लाग रहे हैं, फ्री के नौकर ठहरे हैं, अच्छा काम करवाया करे। के कमावे हैं? कुछ भी ना करती रे, लत्ते धोण ला दे, उनमें आधा मैल छोड़ दे, न्यू का न्यू। क्यों रोंदी पिटदी आप करेगी अगली। तो कह कह के करवाया करना है, एक एक चीज बताया करना, न्यू करो काम है। क्या तै बालक सै, अक मैं कह के करवाऊंगी? सारे काम करने आवे हैं, जान बावली बन रही सै। जे इतने दिन झेल लिए ना, को दिन और झेल ले, अपना पाँव ऊपर रहेगा, लोग गाल कोन देंगे, आप ही भूंडे कोनी होवांगे। देख, तन्ने डर होगा लोगां का, मन्ने डर ना है इतना सा भी। और मेरे तै ना फूटी आंख ना सुहांदे ही कती। तो गाम राम में रहो, हाँ, सारी चीज देख के चालनी पड़े है, ना तो यो गाम थूकेगा अपने ऊपर। बड्डा भाई गेला न्यू कर दिया। के कर दिया इसा? प्लाट की जगह प्लाट दे राख्या, पैस्यां की जगह पैसे दे राखे, बनाते क्यों ना? जब तक तो वो या भी आंगो घाल ल्यां, या भी घाल ल्यां, उन रुपया का नू नी बेरा कित फूक मारी है। अपना चाहे झोपड़पट्टी गेरो ये प्लाट में, आड़े तै काढ दे बस। झोपड़पट्टी में रहा जागा के इन पे? चाहे रहा जाओ, चाहे ना रहा जाओ, तन्ने के ठेका है इस बात का? उस डांगरा आला में तो नरे तो माच्छर हो रहे हैं। फिर? और माच्छरां में बिरान माटी हो जाएगी। घणी मेर नहीं आवे है तने, हैं? तने अपना ढूंढ ना दिखदा, यो बस्या बसाया उजड़न लाग रहा। तू मेरा भाई सै, मेरे भाई की मेर नहीं आओगी तो किसकी आओगी? मैं कद फूफा बताऊं, तेरा भाई सै, तो भाई राह का होया करे, नू ना होया करे, अक घेटी मोस दे छोटा भाई की। क्यां की घेटी मोस दी यार? सारा तो घर बण्या बणाया अपना तो दे दिया, अगला खुद न्यू बोल्या मैं बण्या कर लूंगा। बण्या होया दे दिया, तो बराबर में खाली प्लाट लिया है ना, और बाहर भाई, हम तो फिर भी गांव का बीच में पड़े हाँ। तो एक तो बण्या बणाया हो, एक खाली प्लाट हो, बहुत घणा फर्क सै। देख, पर जितने उस जगह पर रुपये लाग रहे हैं ना, उतने तो उस प्लाट पर लाग रहे होंगे। इतना भाई की मेर लेण की जरूरत ना सै, ठीक है? कदे अपना उजाड़ ले उसके चक्करां में। उजाड़न की कौन कहे यार, मैं तो तन्ने प्यार तै समझाण लाग रहा हूँ। मन्ने सारी बात समझ में आवे है। मेरे पे ना यो बेखलखाना, यो उठ रहा है, जुकर वा काम करे है, मेरे तो यो कत्ती भी नहीं देख्या जांदा। रे देहळिया में बैठ जा, रोटी खाण का उनने सूर नी, रहण का उनने सूर नी, ओढ़ण पहरण का उनने सूर नी, के के कहूँ मैं, हैं? और देख, जेठ की शर्म भतेरी हो ली है, और ईब माँ का शर्म नहीं करूंगी, देख लिए, पाड़ दूंगी उनके सुथरे पाड़। लुगाई डट जा, बस लेण दे इस ढूंढ ने, मान जा। बसा रख्या मन्ने तो, जब न्यारा चूल्हा टेक दिया तो चाल के क्यों ना जांदे वे? क्यों म्हारी छाती पर छड़ा गाड़ रख्या है? इतनी जोर तै ना बोले, बाहर भी आवाज आंदी होगी, माँ भी सै घर में। फिर माँ है तो माँ ने के दिखता कोनी? अक माँ ने दिखदा कोनी? एक बड्डे बड्डे बेटे की जापी भरे जावे, ये माँ बाबू आए ना तो नाश कर रख्या है सारा। माँ किसकी जापी भर रही है? माँ बाप ने तो बालक बराबर होया करे। माँ बाबू राह की बात क्यों ना कहंदे? अब भाई जब तेरा बंडा कर दिया, तो चाल के क्यों नहीं जांदा आड़े तै, हैं? न्यारा सब किमे, खाणा, रहणा, सहणा, सब किमे न्यारा, फिर भी मेरी गैस का लठ दे रहा है। बिना सिलेंडर कोन चलदा, किते मिस्त्रियां की चाह, किते क्यां की चाह। तो घर में सिलेंडर भरेगा तो यूज भी होगा, यूज होगा तो वो समड़े भी गा। यूज होगा नहीं। ना, 2-2 साल चलेगा। हम कंडे के माणस सां, अर 4 महीने आराम तै सिलेंडर काढ सकूं हूँ मैं, पर ना, अगली ने तो वो एक है ना, परसों भी चाह का पतीला धर के नर भूल गई, इसी शकल बना रखी उसकी, मुश्किल है फोड़या मन्ने, और फिर इसी भी कोने उन्हें मांज दे, कितनी गैस बड़ी होगी। तो तन्ने ना धोया वो पतीला? मन्ने फोड़या वो, और कौन धोवेगा? तो कोई बड़ी बात होगी के, कासण मांज दिए तो? कासण मांज। देख लुगाई जी क्या ना कर हर टेम, कोई बात नहीं। जी खड़ी हूँ, दो भाई होंगे ना, तो वे न्यारे भी होंगे। और देख, राह सर की बात सै, राजी राजी अपने भाई ने समझा दिए, इसतै पहले आके रोला होगा घर में, उद माटी उठे, कह दिए, अपने भांडे लेकर ना चल्या जागा आड़े तै। अरे किस तरह कह दूं, बड्डा भाई है, बड्डा भाई तो भगवान बड्डा भाई है ना, तो सर पर बिठा ले, धोक मार ले उसकी, पूछ ले उसने जाके ने। अरे बड्डा भाई है, बड्डा भाई है, जमा जीने रास्ते कर रखे हैं। लुगाई क्यों मन्ने धर्म संकट में डालने लाग रही है? क्या संकट हो गया? रहण दे तू पुजारी से। धर्म संकट हो गया तो जो आदमी राह की बात नहीं कह सकता, जिसका मैं ब्याही आ रही हूँ, उसकी मेर नहीं ले सकता, तो कड़े का माणस है तू? और तेरी कौन सी मेर ना ली? तने किस चीज की कमी छोड़ी इस घर में, नू बता दे। सारी ये कमी है। को कमी के ना, तू तो कमा कमा ले आए जा, उनका भरे जा तू बोबा। तो वो भी तो करन लाग रहे खेती बाड़ी आला, खेती बाड़ी आला आप ही करा, कदे खेत में जाके देखा तने? के बचा है खेती बाड़ी में? बचा है किमे? कदे 2 रुपये ल्या का हाथ पर धरे तेरे गिन्नी, अक ले ये खेती में तो बचे हैं, ले भाई ये काम आवेंगे घर में, घर में के सामान नहीं आंदा, रसोई का रे सब क्या का खर्चा है? नू बता, पाछे सी तो ड्रेन टूट गई थी, ड्रेन में सारी फसल बर्बाद हो गई। हैं? ठीक सै। फिर वो मतलब तेरा भाई है अच्छा, और लुगाई जोन सी ब्याह रखी, जोन सी सात फेरे लेकर आ रही, वा भुंडी, घणा माथा मत मारा कर, और मैं पाड़ूंगी उनके सुथरे पाड़, तेरे बस की बात ना है। मैं कहा, मत ना भुंडी होवे। खा लिया भाई इस लुगाई ने भी, कुकर तो समझाऊं। संजय। हाँ माँ। फसल कैसी हो रही बेटा? कपास तो चुगवा दी माँ, इब सरसम बोऊंगे। न्यू सै, सुथरी फसल हो जाए तो दो आने हाथ में आ जाएंगे और घर भी बनाना है भाई। अरे माँ, घर तो यो बणे ना रहा, जै इसनै घर रह लेण दे तो ये। बेटा, जिस घर में राड़ होण लाग जा ना, न्यू कह्या करें, उस तै तो अच्छी बाड़ हो है। बाड़ तो है माँ, पर ब्योंत तो कोनी हो रहा। न्यू बता, हाड़ काले करण में कसर छोड़ रहा हूँ, जब बता, मेहनत ना करता हूँ, जब बता, दो पीसे आवां पाछे हैं, पहले खर्चे मुंह पाड़े बाट देखे हैं, खर्चे ना मुकते मेरे तो माँ। बेटा, खर्चे कित तै पुगेंगे? तन्नै यो घर था, यो भी अमित ही दे दिया, अर जो इतना भी कर्जा था, वो सारा अपने सिर ले लिया। आधा कर्जा अमित नै दे दे रे, तो आधा बोझ हलवा हो जाए तेरा। माँ, वो छोटा भाई सै मेरा, अर छोटे भाई पै घणा बोझ नहीं गेरया करते। मन्नै सिर्फ अपणी जिम्मेवारी निभाई है, किमे गलत कोन्या करया। अर मेहनत तो करण लाग रहे हैं, हो जाएगा सब किमे एक दिन, धीरे धीरे करके सब किमे ठीक हो जाएगा माँ, ना कर चिंता। बेटा, तू तो राम बण रह्या है, पर उसनै तो वा बहू लक्ष्मण ना बणन देती। माँ, लुगाई पै तो यही गुद्दी पाछे मत होया करे, तन्नै बेरा है। न्यू कहती रहा करे। अरे वा भी बालक सै, के इतणे हाण में वा बूढ़ी होगी? आ जाई समझ में, आज नहीं तड़के, हैं? बेटा, बालक हो ना, तो इतनी बड़ी बड़ी बात ना कहवै। मन्नै तो एक बात सीखी है माँ, सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। मैं अपनी ओर तै किसी का दिल नहीं दुखाना चाहता। दिल तो ना दुखाता, फिर मेरे तो चिंता लागी रहे ना। तू करे नाम श्याम की चिंता जमा। न्यू बता, तन्नै कोई दिक्कत परेशानी है? मन्नै के दिक्कत? अरे अमित। हाँ भाई। आ जा भाई। ठीक सै? हाँ भाई, मैं तो ठीक सूं। ड्यूटी? ड्यूटी भाई, आज छुट्टी थी, घर आया था। अच्छा, न्यू कहूँ था, काका लखी धोरै ल्याया था 70,000 रुपये। अच्छा। भाई, 60 की तो भर दी हमने कमेटी, अर बस 10,000 रुपये बच रहे हैं। 7,000 रुपये की देख मन्नै जरूरत सै, खाद लेना है एक तो, किमे सरसों का बीज लेना है, अर भाई, किमे न्यू घर में चल जाएंगे, अगर रुपये 3,000 बचेंगे, तन्नै जरूरत है तो तू ले लिए भाई। इन्हें क्यां में जरूरत है बेटा, इनकी तो तनख्वाह ही ना है। ना भाई, मेरी तनख्वाह है। हाँ, देख कितना समझदार है हमारा भाई ना, तनख्वाह मन्नै जरूरत, सीळी आत्मा का हमारा कत्ती जमा। यार वाह, कपासड़ी चुक दी के? हाँ, गेर आ, वो एक दो दिन में कह दो पीसे देने की, चले आ जाइए, पीसे ले आइए भाई। ठीक सै भाई। बेटा, न्यू कह्या करें, लुगाई पतोहियां का तो वही सा ए काम, तेरा बड्डा भाई है अर इसका घर भी बनाना है, थोड़ा बहुत सहारा लाया कर। ना, मैं कोई ना, झुपड़ी घेर लूंगा खेत में, हम तो दोनों उड़ै रह लेंगे, के बात सै? भाई, मेरी मानै तो एक काम कर ले, अपणे प्लाट में एक कमरा घाल ले, आगे इसी तरह ब्योंत हो जित पाछै और बणा लिए, न्यू यार, घर की राड़ मिट जाएगी वैसे। बेटा, जै इसका ब्योंत हो, तो यो तो इब तै पहले बणा ले। अर फिर तू इसनै समझाण लाग रहा, थोड़ा बहुत मंजू नै भी समझाया कर। माँ बस नै, 2 मिनट बैठा है, यो उठ के चला जा, समझावै है यो, समझाता कोन्या। बेटा, मैं तो न्यू ही चाहूँ हूँ अक तम भाई भाई न्यारे ना पाटो। कड़ै न्यारे हैं, मैं आड़ै रहूं, चाहे उड़ै रहूं, सारे इकट्ठे हैं। माँ, मेरा बाबू बजाए पाछै मेरा भाई ए सब कुछ है, इसकी इज्जत तो मैं आज भी करूँ। देखिए, इतनी अच्छी बात कह जब मेरा कत्ती सीना चौड़ा हो जाए, माँ, हैं? लेकिन के करूँ? कितना समझदार है मेरा भाई। मेरे हाथ बंध रहे हैं। अरे, तो कोई दिक्कत ना, चिंता ही ना करे किसी बात की। चिंता मानण की उम्र थोड़ी ना है तेरी, तेरी तो इबे मौज करण की उम्र है ना, छोटे भाई। कितना बड़ा दिल सै तेरा। भाई, दिल तो ठीक सै, मैं न्यू कहूँ था, तू मन्नै एक तेरी बुरशट दिए। बुरशट का के करेगा? काल मोन्नू की मामा की छोरी नै पुचकारण आवैं हैं, अर उन्नै कहा, "संजय, तन्नै गेल चालना पड़ेगा, तो काल हो आऊंगा।" अरे, 101 रुपये खुले हों तो दिए भाई, हों तो 500-500, क्यों पड़ो भाई? फिर बेटा, एक समाई ले, पैंट बुरशट नरी पड़ी है संदूक में। अरे, संदूक में तो पड़ी, सामान के 600-700 रुपये ले ले। अरे, मन्नै पहरनी ए कोन्या, कुआ गमी ना जाना हो जे, अमित के आली आ जाएगी, मरो पहर जा। छोड़ भाई, एक काम कर लिए। हाँ। 1000 रुपये दे दूंगा तन्नै। अरे 1000 में तो बावला है के, इतने मोटे पीसे थोड़ी ना, मन्नै 100 रुपये पे तेरे मेरे यार। बढ़िया पैंट बुरशट ले आइए और माँ। ओ भाई, मन्नै कित जनेत में चढ़ना ना। उसका आगे जिक्र होण ना दिए ना, तो तन्नै बेरा खामखा जीने ना देगी, फिर कलेश तार देगी। मैं के बोली हूँ बेटा, जो उस आगे जिक्रा करूंगी। मन्नै को पीसा की जरूरत ना, मन्नै या बुरशट भाई तन्नै तो दे दिए, ना तो अपने इन्नै धो के, अर तेरी भाभी पे कराऊंगा इनका प्रेस, हैं? कत्ती एक नंबर के हो जाए, सुथरे लागेंगे, पर जा भाई मत। एक बात बता, मेरी बुशर्ट तेरे कुकर आ जाएगी? अरे पजामे ऊपर काम में लागेगी ना बोले। रे न्यू कहा करे, भाई भाई के काम आया करे। अब भाई देख। फिर लुगाई तै सारी बात बताणी के जरूरी है? तमने किमे आपस में लेण देण करणा है, तो उन तै बिना बताए कर ल्यो। कुछ लेण देण कोन्या, सारा लेण देण मैं अपणे आप कर लूंगा, तम चिंता ही ना करो, मैं रह जे। ठीक सै भाई, ज्यूकर तमने ठीक लागे, न्यू कर ल्यो। हाँ, अर तड़के एक तो ट्रैक्टर आले तै कह आणी है, हैं, उसमें तै हर काढ़ जाएगा, अपना काम चल जाएगा, हैं। अर मैं न्यू कहूँ था, एक गावड़ी मिले, 8 किलो दूध दे, अर अगले का हो रहा है न्यार खत्म, इस मारे बेचे, 6000 रुपये की, जब कह दो तुम तो लियाऊं। लिया बेटा, मन्ने भी काम पा जाएगा अर दोनों घरां की दूध की सध जाएगी। बुला। दूध की कोन माँ, गां तो घर में रखांगे, धर्म भी तो मिलेगा आप ही ने। भाई एक बात सै, वो प्लॉट में ना एक छप्पर सा घेर ल्यां, ये बनसटी ही काट ल्याऊंगा मैं। अर एक दिन बुला के मोनू ने एक दिन में घेर देंगे। अब एक बना के खोर अर अपने तूड़ा सा एक बतेरा अपने राख लेंगे। ठीक है सर, ले आइए। हाँ, अर बो देंगे जुआर एक दो एक बीघे में, किमे बेच देंगे, किमे गां खा लेगी, न्यू करेंगे। अर सुन भाई, वो बुरशट वाला काम करिए मेरा। बुरशट का कोनी, जाके संदीप वाली दुकान पे अर मेरी बात करा दिए। सुना है के? ए बुढ़िया। शर्म ना आई, हैं? अक बिना खांसे ना बड़ सकता? तन्ने बेरा कोन्या इस घर में बड़े छोटे भी हैं को? ए बेटी, मन्ने ना बेरा था तू आड़े लाग रही है काम, अर मैं तो ना मेरी सासू की ने ढूंढूं था। सुना है के? वा ना पावे, घरां पां टेका हो तो जब्बे तो पावेगी। ए न्यू क्यां तै बोले, कित जा रही है बेटी वा? अर तू टोहवै है बहाने, तन्ने अच्छी ढाल बेरा था कि मैं एकली हूँ घर ने। ना बेटी, न्यू नहीं बोल्या करते, भले घरां की बहू बेटी, स्याणी है ना। कित चाल के चली जा है, किते टाइम पे पा जाया करे, हैं? घर में थी मैं तो। डांट लिया कर अपने ने, ठीक सै ना? अर ना डटता ना तो सुणना छोड़ दे। क्यों छोड़ दे सुणना? क्यूकर बोलण लाग रही? के कर दिया इसने? जब इसने नू बेरा है, घर में इसके छोटे भाई की बहू सै, तो खांस के नहीं बड़ सकता यो घर ने। कोई ना, छो में ना होवे, समझा दूंगी मैं आगे तो इसने, खांस के बड़ लेगा। सुन गई के? सुन गई। हाँ, समझा ले अपने ने, ना इसी कर देगी कुत्ते खां ने खीर, याद रखेगा यो। रहण दे बेटी, क्यां ना करे इसी कुत्ते की। ओहो, रहण दे बेटी आला, जे इतनी बेटी की लिहाज हो ना, तो घर ने सोच समझ के बड़े। भूल गया था मैं, मैं भूल गया था यो मेरा घर है। ना थी जाण बेटी, गलती होगी। तो तुम चाल के क्यों ना जाते? मेरे तो नू नहीं समझ में आंदा, कितने दिन का नाम लिया था, वे मिस्त्रियां ने इतनी घरे ना पाथ्या है, ना अपनी घेर लो कुटिया। घेर लेंगे बेटी, घेर लेंगे। गलती सै म्हारी, मान्ने सां हम, कर दे माफ हमने। थारे तो सुधा कोई सै कोन्या, बैठे बैठे ने खाण ने थ्या रहा है, फ्री के टूक थ्या रहे हैं। क्यां ना जां थे लिकड़ के ना स्वाद आ रहा है। क्यां तै कमांदे कोन के? क्यां तै के कमा दिया न्यारे, क्यां का हाथ लावे है? थारी कमाई ना खांदे, खेती तो हम भी करां सां। घणे जबान लड़ाण की जरूरत नहीं है, मन्ने बेरा जिसी खेती करो हो, लाख घाल के ने अर जब 20,000 पूली दिखाओ हो। अच्छी तो बात सै कोन्या बेटी, देख अपने घर ने। मेरी तो चाहे अच्छी हो और चाहे भूंडी हो, ठीक सै। और खबरदार है, आगे नू बड़ गया तै। ठीक सै बेटी, ना बड़ गया तू, मन्ने भी बता दो किमे। अरे मैं तन्ने बोल दूं था, मन्ने जाणा है, मोनू रै बाणा है कि मैं अमित की बुरशट सी लाऊंगा, पहर के नहा के जाऊंगा था। ले जा अपनी चांद चकोरी ने भीतर ले जा, जा बतला लो, कर लो गुटर गू। ए बेटी, कई गुटर गू करें थे हम तो। तो अमित की एक बुरशट ल्या के दे दिए। हाँ, पहर लिए ल्याऊंगी। के करेगा, जरूरी है जिसे अपने धोरे कपड़े है ना, वो ही पहर के चला जा। क्यां तै, घणा जी सुक्का के बानी लाण में? ये कोनी लेंदे। एक के बानी ला ली, एक बुरशट मांगी, हम इतना कही थी एक भाई। मेरे बुरशट बिना कोन जाया जांदा के जिसा भी होता। और उसकी बुरशट इसके कित फंसेगी? इन्ने खुद ने कोन शर्म आंदी, छह बुरशट खराब कर ली इन्ने इतना पहला। अपनी खुद के कोन ले आए जांदे, अक लत्ते भी हम ले ले परावांगे थारे ती। ए, छाती में गले कड़ा है बोल, जो तू बोलण लाग रही। अरे ये ना, बोले तो कोने लिकड़दे थारे। गोली का घा भर जाया करे, पर बोलां का नहीं भरया करता। बेटी, याद रखिए, कदे बखत लिकड़ जा, फिर पछतावे के अलावा कुछ नहीं मिलेगा। मैं चाहती भी कोन्या कि ये बोलां के घा थारे भरे, थारे लागे ना किमे, तो अपनी शकल ना दिखाओ आड़े। है क्यों छाती में घा कर रखे है? किसा टाइम आ गया, के सोची थी, के बन गई। इतने लाडां तै पाला था अमित, बाप के जाए पाछे, के यो दिन देखण खातर? के न्यू बेरा था ना, बोहड़ी ऐसी आ जाएगी कि अपणे ना माने। भोले माणसां का यू ए राह है, जितना भोलापन दिखाओगे ना, इतने सर पर नाचेंगे ये। के भोलापन? मन्नै तो पहले ही समझाई थी थारे पे, थम तो मानने कोनी, उस टाइम तो थमने भाई दिखा था। कोई बात। बसा लिया भाई का घर। भाई तो मन्नै इब्बे भी दिखे है। अरे या भी बालक सै, छोह में कह दी, कोई बात कोना। अपणे की तो सीळे को होया करे ना। एक देख लिए तू, काल ना तो परसों न्यू कह देगी, अक ताऊ जी मेरी गलती है, मैं गलत बोली आप तै। या भी न्यू पढ़ी लिखी है, समझदार है। मान लेगी गलती है ना, मैं भी मानेगी ना, तो हम छोटे ना होंदे और ना ही तो माफी मांगण तै बड्डे होंदे। हाँ, तू भी समझदार है। जा, बुरशट ले, जांगा, मना ले इतना। भीतर नै हो ले। फेर आ लेगी वा आड़े। बाट देखेंगे मेरी, चल्या जाए। अगर न्यू चल्या जाऊं, के नहाण में बड़ रहा है। ना ले, लेके आऊं कपड़े, जा। भीतर का ना लगावा, फेर आ लेगी ना बाद में। जा। न्यू भी नहीं देखदे पलाटां का यो हो रहा है। अड़ंगा पाड़ दे ना, थोड़ा बहुत ढंग का बन जा। हैं? तेरा दिख। अरे अमित। हाँ, राम राम ताऊ। अरे राम राम ताऊ नहीं, काका लागूं हूँ। क्यों बड्डा बनाण लाग रहा तेरे बाबू तै मन्नै? काका, तन्नै इसी मूछ बढ़ाई, आधा गाम तन्नै ताऊ कहण लाग गया। फिर ऊं ताऊ के माड़ा सै कि मन्नै किमे तेरा पद ए बढ़ाया है। हाँ भाई, मेरा तो तन्नै पद बढ़ा दिया, एक नेक नै और खत्म करण लाग रहा तू थारे घर में मेरा। वो कौन सा पद घटा दिया? अरे घटाण लाग रहा रे, तेरी माँ ताईं फिर बोड़िया कहणा पड़ेगा, इब भाभी को हूँ। चल छोड़ तू इन बातां तै, मैं तन्नै एक काम की बात और बताऊं था। थारा संजय है ना? हाँ। 1 लाख रुपये ले जा रहा है, बेरा के तन्नै? मन्नै ना बेरा, मेरे आगे तो 70,000 का जिक्रा करे था। और बाकी ताऊ, एक बात याद रख लिए, तू जिस तै रपिये देवे है ना, उससे पै लिए, मेरे तै ना कह्या कर। तेरे तै ना कह्या करे? अरे भाई तो तेरा ही सै। आज के टेम में कोई किसे का कोनी होंदा। वो आपका कमावै, मैं मेरा कमाऊं हूँ। या कौन सी बात कर दी भाई? अरे तम तो एक घर में रहण लाग रहे हैं। कट्ठे जिद होया करै जिद ब्याह ना राखे हो, ये ब्याह राखे हाँ, मैं अपणी नै खुआऊंगा, वो आपकी नै खुआवैगा, न्यू उसके सारे कर्जे मैं पाड़दा हांडी जांगा के? वो तो के बेरा कै रपिये उठा लेगा। कर्जा तो मैंने न्यू भी सुण्या था भाई, अक सारा ही उसने ले लिया, और घर भी बण्या बणाया तन्नै ले लिया। अरे, उस गरीब छोरे पे इतना बोझ तो नहीं गेरना चाहिए था तन्नै। बोझ गेरण की के बात सै, उसका फर्ज बणै है। इब बाबू होंदा तो अलग बात थी ना, मेरा बाबू करदा यो काम है, इब बाबू की जगह पर बड्डा वो सै, वो करेगा। ठीक सै भाई, जा, उस पर ले लूंगा मैं तै, मन्नै तो मेरे पैसे लेणे, दे जाणू हूँ तो ले भी जाणू भाई। और एक बात और बता दूं, नहीं तो तेरे जमीन के कागजां पे साइन भी करवा राखे हैं उसके, आप ले लूंगा मैं। जमीन के कागजां पे साइन करवा लिए तन्नै? अब भाई, रुपये ले जाएगा तो किमे गहना तो धरना ही पड़ेगा, न्यू फ्री में रुपये कित तै आवें थे? गलत बात सै या तो, मतलब वो अनपढ़ सै तो तन्नै उसका फायदा ठा लिया। भाई, घर पाड़ के पैसे दो और फिर उसनै गलत बात बताओ, तम गलत तो करे दिया, तो उसकी टेम पर साध दी, ना साधो ही तो हांडै ही कटोरा लेके भीख मांगदा। देख, जमीन नै तो मैं तेरा हाथ आण ना दूं, बाकी रपिये उसके ले लिए, कोई दिक्कत कोनी, उस जमीन में मेरा भी हिस्सा सै। अरे तेरे हिस्से की ना ली, उसका हिस्से का ऊपर साइन करवाया सै एक किल्ले पे। ना फेर तो ठीक सै। हाँ। ठीक सै, आगे तै इस बात खातर मन्नै टोकिए ना। अरे मैं तो बताऊं था, तन्नै भी बेरा तो लाग जा काल नै, ना तू ही न्यू कहेगा, इस भोले आदमी का धोखा कर दिया। इनके लागे एकता घर में सै कोन्या। इस तै अच्छा मन्नै अपने पैसे की बढ़ा देनी चाहिए, क्यों पैसे वो दे नहीं पावैगा और फिर संजय आला किल्ला मेरा हो जाएगा। मन्नै किल्ले की जरूरत है, किल्ले खातर तो पैसे दे राखे हैं, यो काम तो करे देना चाहिए बस। आ गया बेटा, क्या हो गया? न्यू माथा क्यां तै पकड़ रहा है? काम ही इसा कर राख्या तेरे लाल नै, माथे पकड़ पकड़े बैठना पड़ेगा। और यो घर भी नहीं बचा, यो भी बिक जाएगा। के बात होगी, इसा के कर दिया संजय नै? काका लक्की मिला था, सारी जमीन के कागज गिरवी धर के आ रहा है उड़ै, और साइन करके आ रहा है। तो बेटा, उसने घर भी तो बनाना है, एक कमरा बनाने खातर। अरे तेरे तै बताई तो थी उसने, 70,000 रुपये ले रखे हैं। तो नू थोड़ी ना बताई थी कि सारी जमीन के कागज उसकै टेक के आ रहा है। तो कोई बात कोनी बेटा, उसके कामां का उसनै हिसाब बेरा है, आप कर देगा वो। तो नू रुपये लेने जरूरी थे के माँ? मेरी भाभी की टूम थी, वो गहना टेक आंदा। बता, म्हारा यो घर गहना टेकना पाया के? यो तो आगे का भी ताला बंद करण लाग रहा है। भाई, अरे वाह, मच्छर बहुत मोटे मोटे हो रहे हैं, भीतर के बात। और एक वल्ली 20 रुपये टिक्की क्या कर दे, ये भाई कर पिंडी खा गई मेरी रखती। भाई, होए रहे माच्छर तो, यो मींह बरस्या नहीं तो। के कहता तू? माछरां नै तेरी पिंडी खाई है कि ना खाई, उस बात का तो ना बेरा, लेकिन हमनै तू खा गया। अमित, न्यू क्यूकर बोल्या रै? मैं क्यां में खा गया भाई? और के कसर छोड़ी है, और कुकर खागा, जमीन गिरवी भी तो टेक the. Amit, तेरा बड्डा भाई है यो, अर जमीन गिरवी इसनै माँ, भाई मेरी बात सुन, कुछ गिरवी ना, उन्नै तो वो करा रख्या, कुछ ना है। पीसे नहीं लाया था, 70,000 रुपये, बेरा था कमेटी भरनी है। अरे उसका दिमाग खराब है, फेट्या था के लक्खी तन्नै? 70-70 की ना कहो था, और भी ठा राखे हैं, मेरे आगे झूठ ना बोलै है। अरे और क्यां में ठा राखे हैं मेरे यार? ये है वैसे 70,000 रुपये। के बेरा कितने को ठा राखे होंगे, मेरे तै तो लुको राखी सारी बात है। भाई कुछ ना लुको राखी, अरे ये पीसे घर में लागे हैं, अरे मैं दे दूंगा तन्नै, भड़क लेण की जरूरत घर में क्यां में लागे हैं? घर में करवाया के है, न्यू तो बता दे, कोई जगह भी होगी लागण की। अमित। खा गया, जुआ जावा तो ना खेलण लग गया? तेरे पे दाब ना पड़ी है घर की जिम्मेवारियां की, जिस पे दाब पड़ै है ना, उसनै ही बेरा हो है अक बेरोजगार आदमी क्यूकर खर्चे काढ़ै है। इड़ का खर्चा के माँ, दो रांडी रंडुए तो हैं। अमित, तन्नै बोलण का सूर है भी कि ना है? माँ। रांडी रंडुए किसनै कहा करें? माँ, बालक सै, लिकड़ गी मुंह में तै, क्यों सिर होवै छोरे के? कोई बात ना। बालक बालक करके सिर पे बैठा लिया। के हो गया? भाई है, माड़ी मोटी बात कह दिया करै। घणा सूधा ना बणै, मन्नै बेरा पाट लिया तेरे भीतर का, रहण दे, मतना झूठ बोलै। अरे, के बेरा पाट लिया रे? मेरे मुंह पे मेरा, माँ के मुंह पे माँ का। इसी तो कोई बात कोन्या भाई। मन्नै सारा बेरा है, मेरा बेटा कुण सा कितना पाणी में है, ठीक है? ना मैं गलत लागूं माँ इब्बे भी तन्नै, मैं गलत हूँ, इस घर की जड़ मैं हूँ। और भाई, आज जुड़वा लिए तेरे, 6 महीने, 10 महीने बहुत हो लिए, अर तू लिकड़ जा। इसी बात करण लाग रहा है, मैं लिकड़ जाऊंगा, थोड़ा टाइम दे भाई, मैं एक कोठड़ा बना लूं, फिर चले जाऊंगा। कितना टेम दूं? न्यू थोड़ी ना होया करै, टेम, टेम। अमित। 5-7 महीने। तू इसनै थोड़ा सा टाइम दे, ये अपने आप चले जांगे। अर इब मैं जीऊं हूँ, तन्नै या बात कहण की कोई जरूरत कोनी अक इस घर तै लिकड़ जा। माँ, मन्नै नहीं सुहांदा यो फूटी आंख भी। अगर इस घर का भला चाहवै ना, तो इसनै इस घर तै काढ दे। 2 महीने का टाइम दे दे, मैं अपने आप काढ दूंगी इन्नै घर तै। अरे तुम ना देख कर राजी ना बड्डा भाई नै। कोई ना। मैं काढूंगी इन्नै घर तै। माँ, क्यों वो कहण लगी? मैं चला जाऊंगा भाई, तू राजी रह मेरे छोटे भाई, न्यू बता, किसनै के कही तेरे तै? देख, घर की बात घरां बताणी चाहिए। बता दे, किसे बाहर आले नै तेरे कानां में फूंक मारी हो, किमे कह्या हो, हैं? संजय। हाँ माँ। छोटा भाई है यो, इतनी गिड़गिड़ाई मत खावै इसकी। क्या हो गया माँ? इसके ना खाऊंगा तो किसके खाऊं? भाई हक एक तो माँ यो गलती कर रहा है, ऊपर तै डांटण भी मन्नै लाग रही है। यो सही है तेरा? बड्डे तो शिक्षा और दिया करै, गलत क्या करया इसनै? इसनै कहणी तो तन्नै चाहिए, और कहण मैं लाग रहा हूँ। अरे मन्नै गलत करया, उसके पीसे लिए, मैं दे दूंगा यार, मैं दूंगा, तू क्यों चिंता कर रहा है? तेरे पे थोड़ा मांगू हूँ मैं। तो मेरे तै पूछणी थी, कागज क्यों गिरवी टेके? अरे कागज तो छोड़ यार, कागजां नै। भाई मन्नै वैसे पीसां का हिसाब दे दिया ना तेरे तै। भाई, 60,000 तेरे तै कह रही ना, अब 2 महीने का टाइम दे दे, यो आड़े तै तन्नै छोड़कर, तेरा घर छोड़कर चल्या जागा। इब आगे मत बोल जिए। अरे 2 महीना भी ना गया फिर? वो मेरा काम है। ये कदे इसके 2 महीने, कदे 3 महीने, न्यू कर करके इसके 6 महीने आड़े लिकड़ गए। वा चीज तो ना देखी। तो यो घर इसका भी है, एकला तेरा ना है यो। जा भाई, तू किमे खा पी ले, थोड़ा दिमाग शांत कर, सब ठीक होगा भगवान की दया से। देख माँ, मैं बताऊं, यो मेरा ढूंढ भी उजड़वावैगा। कोन्या उजड़ै भाई, कोन्या उजड़ै। वो तो तेरा ढूंढ उजड़ गया तो म्हारा जीणा ए किसा है? किसा भाई मैं, जो दूसरे भाई का ढूंढ उजड़वाऊंगा? इतना बड़ा काम कर तो दिया, और के करेगा? इतनी इज्जत करया करदा, आज बेरा लग गया है ना, दो कौड़ी की भी इज्जत कोनी रही मेरे मन में तेरी। ठीक है भाई। संजय, यो इतना ओळा बोलण लाग रहा, तू इन्हें बता नहीं सकता सच्चाई? के सच्चाई बताऊं? के सच्चाई बताऊं मैं इसतै? अक मैं पीसे, कोई बात ना, भाई है मेरा। अरे मेरे तै ए कहवै है, गलत के है? इसनै ना बेरा पूरी बात का। अर जब तक पूरी बात का ना बेरा होगा, कहवैगा, हम सुनेंगे, बड्डे हैं। जब तो मैं कहूँ हूँ, रिश्ते टूटे, उस तै पहले इन्हें सच्चाई बता दे। जो रिश्ता टूटे जा, फिर वो अपना किसा? किसा रिश्ता वो जो टूट जा? अच्छा, मेरी नाड़ काट लियो, मैं तो रिश्ता ना तोड़ूं। तू बेरा नी कुण सी माटी का बन रहा है। कोई बात नहीं, माटी वा है माँ, जुण सी माटी मेरे में है, वा है इसमें, क्योंकि हम सगे भाई, एक माँ के पेट तै जन्म ले रख्या है। या ही तो बात समझ में ना आती अक एक माँ की कोख तै पैदा हो कै भी इतने अलग-अलग क्यूकर हैं? छोटा भाई नादानियां कर दिया करे, इसका मतलब यो ना अक हम उसने कसूरवार ठहरा के उसके ऊपर हाथ ठावां, उसका भला बुरा कहवां। कोई बात कोनी, हमने सबर की घूंट पीणी आवे है, पीण लाग रे, आगे पी लेंगे, कोई बड़ी बात कोनी। इतनी दुनिया के ताने सुणे हैं, इसके सुन लेंगे, क्या फर्क पड़ेगा? काका। संजय। मैं न्यू कहूँ था। के कह था भाई? तू तो कहण नै रहण दे, मैं कहूँगा तने। बोलो। वह रुपये दे दे भाई, टाइम हो लिया। रुपये? रुपये तो कोनी चाचा इब। ना होए तो काम कोना चाले ना भाई। फिर देख, कल वो किला मेरा नाम चढ़ेगा, फिर भुंडा मुंह करेगा और दो भाइयां ने और कट्ठा करेगा, तो वे भी न्यू कहेंगे, बात वाजिब सै। काका, थोड़े हालात इसे हो रहे हैं, क्यूकर कहूँ, क्यूकर बताऊं, घणा दुखी हो रहा सूं। हाँ भाई। और एक बार काका मेरी बात सुन, अगर मेरी बातां में दर्द ना हो, मैं झूठ बोलता हूँ, तो तेरी या जूती और मेरा यो सिर। अरे, म्हारी जूती थारे सिर पर सदा रहणी है भाई, हैं? इसने कौन तार सका है? और तेरे दुख का मन्ने ठेका ना ले राख्या। जब भी न्यू रोवा था, जब पैसे ले गया, अक काका दुख सै, काका दुख सै, इब और बता दे, तने के दुख सै, कुण सा दुख रोवेगा मेरे आगे, रो ले। काका, दुख भी उड़े बताया जाया करे जो अपने दुख ने समझे। अर थारा म्हारा आज का रिश्ता कोन्या। म्हारा बाबू भी थारी गेल्या व्यवहार करया करता, अर इब हम करण लाग रे, कदे चूके नहीं है। अगर तू मेरा दुख सुणना चाहो ना, तो मैं तेरे तै जरूर बताऊंगा, क्योंकि तू समझ सके है। अरे तू सारी बातां ने छोड़, पहले तो तू न्यू बता, थारा म्हारा कौन सा रिश्ता है भाई? हैं? एक इंसान। बार बार तू रिश्ता रिश्ता गिणान लग रहा, तने बेरा थारा म्हारा के रिश्ता है? बेरा है के? बता। थारा म्हारा पैसे का रिश्ता है, न कि खून का। ना चाचा। ना विचारां का। गलत कहण लाग रहा तू। थारा म्हारा एक रिश्ता और है, इंसानियत का। ओ भाई, वो थारे बूढ़ले रिश्ते या इंसानियत भी जब दिखाया करते, जब उन्हें कोरे कोरे गिण के दिया करता। ठीक सै काका, जुकर तन्ने कहना है तो कह ले, मैं सुणूंगा। पर मैं न्यू कहना चाहूँ, मेरे धोरै इब पीसे कोन्या, our new कोन्या बेरा कितने दिन कोन्या हुआ, क्योंकि हालात ऐसे चाल रहे हैं। छोटड़ा भाई अमित। बेरा पाट लिया मन्ने। और उसकी घरआली। वो तेरे धक्के मारण ने तैयार हो रहे हैं। धक्के मारण ने तैयार हो रहे हैं। और मन्ने जाण ने हम दो जने हैं, इस जान ने लकोण ने ठिकाणा कोन्या काका। तू किमे पीसे की और साथ दे, घेर में, प्लाट में एक ओबरा बना लूंगा, दोनों जने उड़े पड़े रहेंगे, खेत कमाओगे, सारे तेरे ते देऊंगा। 2-4 साल में तार दूंगा तेरे। 2-4 साल में तो ना उतरे तेरे ते। बताऊं तने, एक इलाज तो सै मेरे धोरै। जै तेरा 1 किल्ला और है ना, तो और लिया, दोनों मेरे नाम करवा दे, और 1 लाख की जगह 2 लाख ले जा, सुथरा घर बना के, और दिहाड़ी मजदूरी करके सुथरा खा लेगा। किसी बात करण लाग रहा काका, जमीन तो हमारी माँ है, हम उसने क्यूकर बेच सके हैं? ये माँ ने बेच दे तो कोनी, पर इब या माँ गिरवी टेक राखी, जिद घणी ना दुखी हो रही है, जब दर्द ना होंदा थारे। काका, गिरवी धरण में अर बेचण में दोनों बातां में फर्क होया करे, क्योंकि हमने न्यू बेरा है, अक हम गिरवी धर के उसने दोबारा तो छुटा लेंगे, लेकिन जे एक बार बेच दी ना, फिर दोबारा हम उस अपनी माँ ने ना खरीद सकते। और गिरवी भी किसे मजबूरी में धर राखी है, शौक में नहीं काका। हाँ भाई, चाहे थम मजबूरी से करो, अर चाहे मजदूरी करो, अर चाहे शौक करो, काका ने के मतलब है भाई? काका ने तो थारे छाती में रुपये मार दिए ना कड़क कड़क। हम भी उल्टे दे देंगे, पर देख, हाथ जोड़ूं तेरे ते, एक महीना तू 40 एक हजार रुपये और दे दे, मेरा एक ओबरा बन जाएगा। तने 40 रुपये भी ना दूं। और बात सुन, के तो महीने भीतर भी दे दिए ना, वो किला भी मेरा नाम चढ़वाऊंगा। ठीक सै? बात करण लाग रहा है, मजबूरी का फायदा ना उठावे। मैं महीने में पीसे कित तै ल्याऊंगा? मन्ने तो सिर पर छात भी कोना काका। काका ने इसा भोला भोला बोल के तो है ना, 2 साल कढवा दिए। काका। तेरा छात आवे भी कोना। मैं तेरा पाँ पकड़ूं काका। किस? अरे छोड़ दे ने। पां पकड़ूं हूँ, बता दी, महीने में रुपये ना आए ना, फिर देख लिए तेरा क्या हाल करूंगा। सुन गी? अच्छा। हाँ, महीने में दे दिए रुपये। सुण्या था, इंसान की जिंदगी में माड़ा टाइम आया करे, पर न्यू ना बेरा था इतना माड़ा भी आ जाएगा। भाई है घर तै काढण नै त्यार, जमीन है उसनै यो काका कब्जाण नै त्यार, सिर पै छात नी, खाण नै टूक नी, मैं अर मेरी घरआली जमा बेघर। अरे इस तै के शिकवा करूं, के शिकायत करूं, किस बात का उलाहणा दूं, जब मेरे अपणे समझण नै त्यार नी, माँ का जाया मानण नै त्यार नी। यो तो फिर भी बिराणा है, तनकी तो ठीक सै, क्यों पीसे दे रहा है। अर पीसे देणिया छाती में लात मारे सके है, शुक्र आज मार गया। बाकी काका, तेरे तै भी मन्नै या उम्मीद नहीं थी। घणी इज्जत करूं था तेरी, अपणे बाप तै ज्यादा, पर तन्नै भी अपणा रंग दिखा दिया। अक जीवन में पीसा जरूरी हो है, इंसान, इंसानियत कुछ भी कोना होती, कुछ भी कोना होती। घणे उलझ गया, जमा ए खराब हो गए बस। सुणै है के? हाँ। अरे। आ जाओ। के करण लाग रही है? किम्मे कोनी, थोड़े बाल से सुलझ आए सैं, उलझ रहे थे, कई दिन हो गए धोया, शैम्पू खत्म हो रहा है। सुलझ गए बाल तो। के हो गया? घणे बढ़िया सुलझ गए। किम्मे बात हुई है के? ना। तो? कुछ भी बात कोनी हुई, सब किम्मे ठीक सै। फिर न्यू माड़ा मन क्यां तै कर रहे हो? देख, मेरा है ना भीतरला जमा पाट्या हुआ है। के बात हुई है, बताइयो। तन्नै बेरा है, जब हमनै छोट्यां नै छोड़ के म्हारा बाप गया ना, उसतै पहले बेरा के कहा करता, अक बेटा, तम मेरे दो अनमोल रतन हो, कदे एक दूसरे का साथ ना छोड़ियो रे, चाहे जीवन में किसा ही टाइम आ जाओ। पर इब साथ छूटता दिखे सै। बाबू की बात झूठी होवेगी। मैंने लाख कोशिश करी, सब कुछ सह्या, मेहनत करी, सब फीका पड़ गया स्याणी, सब फीका पड़ गया। न्यू कह्या करै, घर में दो बासण है तो खुड़के भी के न्यारे भी धरने पड़ेंगे वो, अर वो ही अपने गेल बण रही है। यो घर कोन्या रह्या, यो बस एक ईंट पत्थर का मकान हो गया। घर तन्नै बेरा के होया करै? जिस घर में एक दूसरे की कदर हो, इज्जत हो, मान सम्मान हो, सुख शांति हो, वो होया करै घर। जिस घर में अपणे तै बड़्यां की पूजा करी जाती हो, यो तो एक मकान सै, इसमें किसे नै किसे तै कोई मतलब कोनी। आपां नै तो बेरा है, फिर इन्नै कौन समझावै? किसे नै समझाण की जरूरत कोनी, अर ना इतने समझदार बणन की जरूरत। इब आखिरी टाइम है अपणा इस घर में। अपणे न्यू कर, लत्ते कपड़े जो हैं ठा अर चाल आड़े तै। सही। चाल आड़े तै, कड़े चालां? कित्ते भी चाल पड़ेंगे, बहुत बड़ी दुनिया है, चाहे मन्नै किम्मे करणा पड़ो। देख, मैं तन्नै ब्याह के ल्या रह्या हूँ, तन्नै भूखी ना रहण दूं, चाहे मन्नै अपणा तन बेचणा पड़ियो। ना, ना स्याणा। पर इस घर में और अपणा दाणा पाणी कोन्या। आपां लंगड़े लुल्ले कोनी जो आप अपणा तन बेचोगे। मैं भी आपके गेला मजदूरी करूंगी, मेहनत करांगे, अर जो यू घर सै ना, इसा ए दोबारा खड़ा करांगे, उसमें रवांगे आपां। तन्नै बेरा है, मैं इस मकान बाबत कोनी रोंता। मैं आज उस मरे होड़ बाप के बाबत रोऊं हूँ कि उसने अपने पसीने तै यो मकान बनाया था। जब भी मैं इस घर में रहूं था ना, इनकी गाल खा के, उसके पसीने की खुशबू आवै थी मन्नै। पर शायद यो किस्मत नै मंजूर था। तो फिर अपणे किमे बस का भी तो कोनी है। आपां तो न्यूए चाहवां थे। अपणे बहुत कुछ बस का है, और बहुत कुछ बस का पहले भी था। बस बेरा क्यूकर अपणा आपा समझा राख्या था, बेरा के सोच के आड़ै था। बहुत हो गया। देख, बीर मर्द, गाड़ी के दो पहिए होवैं हैं। अरे इतने जीवन है ना, इतने जीवन है, ये जीवन की गाड़ी उन पहियां के ताण चाल्या करे। जै एक भी बिछड़ जा है तो बहुत घणा दुख हो जा है। फालतू बातां का कोई मतलब कोनी। जा, अपने लत्ते कपड़े सारे घाल ले। उठ लो आड़े तै। मैं उठ लूंगा। याड़े ना, बैठे रहो। जा, तकाजा करिए रे। ठीक सै। अरे। इब तो थारे कलेजे में ठंडक पड़ गई होगी ना? के बात होगी बे? रोज के नए ड्रामे। ड्रामे तो बेटी तू कर रही है, जिस दिन की आई है, पर तेरा दुख कोनी। इसमें के ड्रामे कर दिए? देख ले। तू तो बिराणी जाई है, दुख आवै मन्नै अपने बेटे का, जो ये अपने भाई नै नहीं समझ सक्या। तो इस तै फालतू के समझूं, सारा दूध का दूध, पाणी का पाणी हो लिया। सारी चीज आंख्यां देखी अर कानां सुणी भी साची नहीं होया करे। फिर इब के करां, के चाहवै है? मैं कुछ ना चाहती, मैं बस थारी आंख खोलना चाहूं हूं, अगर खोलोगे तो। खुल रही है म्हारी आंख। अरे ठीक सै, लिकड़ कै कोन जांदा वो आड़े तै, मैं तो 50 बै कह ली। ना टेंशन ले, वो तो जाण लाग रहा है। ओह, चोखा। अपना सामान बांधण लाग रहा है। अर अमित बेटा, जिस धरती की तू बात करे है ना, वा धरती उसने तेरी नी, अपनी गिरवी धर राखी है। अर वा भी खुद खातर नी, तेरी खातर गिरवी धर राखी है। मेरी खातर? के कहवै माँ तू? साफ साफ कह दे ना, मेरे ना आंदी समझ में। बेटा, तेरे समझ में आवे ना, तो आज यो दिन ना देखना पड़े। उसने तेरी पढ़ाई लिखाई खातर खुद की पढ़ाई छोड़ दी, ताकि मेहनत करके तन्नै पढ़ा लिखा सके। अर तू जो आज नौकरी लाग रहा है ना, जिस नौकरी का तम घमंड कर रहे हो ना, वो सब उसके कारण है। तेरा बाप तो छोटे छोटे नै छोड़ के मर गया था, बाप आली सारी जिम्मेवारी उसने निभाई है। अर आज तमने उसकी गेल इसा सलूक करया है, अक ना उसके धोरै धरती, ना घर, अर तम उसके धक्के मारण लाग रहे हो। अरे, कुछ तो शर्म कर लो। माँ, के कहण लाग रही है तू? अर माँ, मेरे में तो इतनी समझ ना थी। इब जा लिया, रोकै ही है तू उसने। मैं क्यों रोकूंगी? अर मेरे रोके तै वो कुण सा रुकेगा? उसने तो छोटा भाई दिखे है, उसका सुख दिखे है, जिस खातर सब क्यूं छोड़ दिया उसने। माँ, गलती मेरी है, मन्ने ही सही से बोले हैं। तावली आ जा, चल। आजा, सड़ सड़ आजा। भाई, भाई। जाण लाग रहे हो? कौन भाई? किसका भाई? किससे बात कर रहा है भाई? भाई, तेरे तै बात करूं हूँ। ना, ना। चल, आपां बात करने के लायक थोड़ी सी। ना भाभी, तमने किते जाण की जरूरत कोनी। आपां सारे आड़े रवांगे, इकट्ठे रवांगे मिलके। इकट्ठे रवांगे, अर ना न्यारे रहने की जरूरत है। ए बोडिया, जरूरत जिस बात की सै ना, बेटा, मेरी बात सुन, जिस बात की जरूरत सै, वा हम थारी बिना कहे पूरी करण लाग रहे हैं। हमने म्हारी औकात का बेरा लाग रहा है। म्हारी इतनी औकात थी, जै आज ही हम ठीक अपने हिसाब तै चले जांगे, तो थारी भी इज्जत सै अर म्हारी भी इज्जत सै। कल तुम हमने धक्के मार के काढोगे, म्हारे ऊपर हाथ ठाओगे, फिर ज्यादा तकलीफ मानेंगे हम। इब कोई गिला शिकवा कोना कदे तुमने मान्या है। ना बेटा, तेरी भी कोई गलती कोना। भाई। अरे हाथ जोड़ां नी माँ। क्यों जोड़ो? बड़ा छोटा तै गलती हो भी जाया करे, बड़ा का काम आया करे माफ करण का। मन्ने के बेरा के के कही है, मैं माफ करण के लायक भी कोनी। ए, हम माफ कर देता हूँ। हम कड़े काली मान रहे हैं, हम कड़े बुरा मान रहे हैं बेटा। भाई। भाई। बेटा, तू आज बड़े भाई का फर्ज भूल गया। ना माँ, कड़े भूल गया फर्ज मैं, मैं तो सारे फर्ज निभाण लाग रहा हूँ। अरे मेरा भाई सुख तै बसेगा, ठीक ठाक रहेगा, तो मकान, सब कुछ तेरा है तो लाडले, मन्ने तेरे तै चाहिए के, कुछ कोन चाहिए बस। अरे भाई, इस अपने छोटे भाई ने तू न्यू कल्ला छोड़ के जागा के रे? बेटा संजय, देख तेरे भाई की आंख्यां में सच्चाई। आज तईं मैं तन्नै कह्या करती अक यो गलत करण लाग रहा है, पर तू न्यू कह देता अक माँ, मेरा छोटा भाई है, कोई बात कोनी। अर आज जब यो पछतावा करण लाग रहा है, तो तन्नै इस पर जमा दया नहीं आती। हाँ माँ, समझा ने, कर देगा माफ। और ये म्हारे तै गलती, मानण लाग रहा है ना माँ, पाँ पकड़ लेंगे इनके, कंधे तो ये। ठीक सै माँ, आज ताईं तेरी के कोए बात टाली है जो आज टालूंगा? बता के चाहवै तू? बेटा, मैं तो न्यू चाहूँ तुम मिलजुल कै रहो, एक परिवार बनकर एक दूसरे का साथ दो। माँ, इस तेरे बेटे ने कद इस परिवार का साथ ना दिया, कद मिलजुल कर ना रहा। दिया तो। मेरे में कमी काढो, म्हारी गलती बताओ, अक थारी या गलती है, अरे इसकी थमनै हम या सजा देण लाग रहे थे। हाँ। बताओ भाई। गलती अरे मेरी थी, मैं पड़वा री थी दोनों भाइयां के, मन्ने माफ कर दो, आज के बाद ऐसा कुछ ना होगा ताऊ। माँ, कह दे इसतै, कर दी माफ, कर ले अपना काम। बेबे, इकट्ठे रहांगे, कोई न्यारे रहने की जरूरत ना है। ठीक है, फिर तू रोण लाग रही है, मैं काम में भेजेगी। ना, आ जा भीतर।